जोहार साथियों, आपके अपने यूट्यूब चैनल खोरठा स्कूल में आप सबका स्वागत है। कि जैसन के तो जाने अलग कि खोरठा क्लास 12 के जैसे एग्ज़ाम है, तो ओकर लिए जैसे तोहन के लिए वीडियो बहुत ही ज़रूरी हो। एग्ज़ाम से पहले एक बार अगर तोहन के वीडियो अगर मिल जाओ तो एक बार पूरा लास्ट तक ज़रूर देखिया। कम से कम 10 से 15 नंबर तोहन के जैसे यहाँ से एतन। तो वीडियो में जैसे तोहन लास्ट तक बनल रहिए। हमें पहले शुरू करें MCQ, यानी जहाँ से कहीं ना कहीं 5 नंबर तो फिक्स है कि यहाँ से जैसे पूछल जाते तो जैसे वीडियो में बनल रहिए। और MCQ और प्लस सब्जेक्ट दोनों में जैसे वीडियो हमें देखे वाला ही, तो जैसे वीडियो में लास्ट तक बनल रहिए, ठीक है। तो हमें देखा ये पहला क्वेश्चन है हमें इनके कि खोरठा गद्य पद्य संग्रह कर प्रकाशक लगे। तो खोरठा गद्य पद्य संग्रह के प्रकाशक कौन ले? तो खोरठा गद्य पद्य संग्रह के जो प्रकाशक है कौन ले? बोकारो खोरठा कमेटी, ठीक है। बोकारो खोरठा कमेटी के द्वारा जो है से एकरा प्रकाशित कर गेल है। और वो ईस्वी जो है से कौन सी ले? 1989, ठीक है। ईस्वी कौन सी ले? 1989, ठीक है। 1989 में से एकरा प्रकाशित करल गेल है पहली, ठीक है। यहाँ ये भी पूछल जा सके खोरठा गद्य पद्य संग्रह कर प्रकाशन बच्छर लगे, तो 1989 ऐसा भी पूछल जा सके है, ठीक है। आगे हम इन सेकेंड नंबर के देखें। सेकेंड नंबर में हम इनके क्वेश्चन खोरठा निबंध का चाहिए है। खोरठा निबंध किताब कर प्रकाशक लगे। खोरठा निबंध से है से हम इन पढ़ ले 12 का निबंध है ओकर में, तो वो किताब के जो है प्रकाशक कौन लगे थे। यहाँ पूछल ये भी जा सके खोरठा निबंध कर लेखक कौन लगे थे, हम जाने कि कौन? BN ओहदार। ओहदार जो है से, ओहदार जो है से ये क्या कर लेते किताब के लिख लेते, ठीक है। 12 गो निबंध के संग्रह है ओकर में जो है से हम इनके पढ़े रहे। तो एक प्रकाशन बच्छर के अगर बात करल जाए तो जनजातीय भाषा अकादमी कहाँ से? बिहार। उस टाइम बिहारे हले, ठीक है। जनजातीय भाषा अकादमी बिहार सरकार बाटे ले जैसे एकरा प्रकाशित करल गए रहे खोरठा निबंध किताब के, ठीक है। और वो भी बच्छर कौन? 1990 में। क्वेश्चन बन सके है कि खोरठा निबंध कर प्रकाशन बच्छर लागे तो कौन चले? 1990, ये याद रखना है हमें, ठीक है। आगे हम देखे तीसरा नंबर के क्वेश्चन में, ठीक है। तीसरा नंबर में है सोंध माटी किताब कर प्रकाशक लगे, ठीक है। तो एक में भी कहा जेते कि जनजातीय भाषा अकादमी, ठीक है। जनजातीय भाषा अकादमी बिहार सरकार बाठल जो है से ये भी किताब जो है से प्रकाशित भेल रहे। और वो भी कौन? 1990 में। कौन बच्छर में सोंध माटी प्रकाशित भेल रहे? तो 1990 में। यानी खोरठा निबंध और सोंध माटी किताब जो है से दुयो 1990 में ही प्रकाशित भेल रहे, ठीक है। आगे हम देखें चौथा नंबर के क्वेश्चन, ठीक है। चौथा नंबर में है डाह नाटक, ठीक है। कौन सी? डाह नाटक कर प्रकाशक लगे, ठीक है। डाह नाटक कर प्रकाशक कौन लगे? तो एक सही आंसर है जैसे कुंती देवी भेंड्रा, यानी बोकारो से। कुंती देवी एक प्रकाशक है, वहाँ से किताब बहरा है, तो वो जैसे हुए से ही किताब जैसे बहरायल रहे। कौन किताब? तो डाह नाटक, ठीक है। और बाद आगे हम देखे पांचवा नंबर का क्वेश्चन है फरीच डहर किताब कर प्रकाशक लगे। फरीच डहर तो तुम जैसे पढ़ले रहबे, ओकर में जैसे बहुत ही बढ़िया बढ़िया जैसे कहानी है, ठीक है। जैसे मैं कर्मा कहानी तो इन पढ़ले है भाई, और भी जैसे बहुत बढ़िया बढ़िया कहानी है। तो फरीच डहर जो प्रकाशक कौन लाए? तो बालीडीह खोरठा कमेटी, ठीक है। बालीडीह खोरठा कमेटी जैसे एकरा प्रकाशित करले रहे। और कब? 2001 में। ई वाला जो है ना फरीच डहर किताब के जो प्रकाशक कौन लाए, ई वाला हम इनके कौन सी माध्यमिक आचार्य के जो परीक्षा भेल रहे ओकर में यही वाला पूछले रहे, ठीक है। फरीच डहर जो है से किताब कर प्रकाशक कौन है? तो बालीडीह खोरठा कमेटी। ये हम इनके जो है से का करना है? याद रखना है। ठीक है, आगे हम इन देखिए, एक पथिया डोंगल महुआ। कौन सी? एक पथिया डोंगल महुआ। ठीक है, एक पथिया डोंगल महुआ कर प्रकाशक लगे। एक पथिया डोंगल महुआ जाना है। ठीक है, संतोष कुमार महतो प्रधान संपादक के रूप में जो है ओकरा जानल जाए। तो प्रकाशित कहाँ से भेल रहे? रामधन प्रकाशक, गांगजोरी, बोकारो से। ठीक है, रामधन प्रकाशक, गांगजोरी, बोकारो से जो है से प्रकाशित भेल रहे। ठीक है, कौन? एक पथिया डोंगल महुआ। ठीक है, एक क्वेश्चन इधर और रहे, डाह नाटक के प्रकाशक बच्छर अगर के बात करल जाए, कब हले एकर? 1992 में। कब? 1992 में जो है से प्रकाशित भेल रहे। कौन? ये डाह नाटक। ठीक है, ये डाह नाटक जो है से 1992 में निकाल रहे, प्रकाशित भेल रहे। आगे हम इनको क्वेश्चन देखे ही 7वां नंबर के, चाभी काठी नाटक कर प्रकाशक लगे। चाभी काठी नाटक के प्रकाशक कौन लगे? तो ये भी जो है से बालीडीह खोरठा कमेटी जो है से ये प्रकाशक लगे चाभी काठी नाटक के। ठीक है, और चाभी काठी नाटक कौन लिखले हथिन? तो श्रीनिवास। कौन? श्रीनिवास, निवास पानोरी, पानोरी। ठीक है, श्रीनिवास पानोरी जो है से एकरा लिखले हथिन। आगे हम देखिए, चाभी काठी, चाभी काठी नाटक के मुख्य पात्र कौन लगे? तो चाभी काठी नाटक के मुख्य पात्र जो है से शंभू लगे। एकर में तो नाटक में देख लेबै, शंभू जो है से एगो पढ़ल लिखल लड़का रहे। ठीक है, वो अपन कहीं काम करते रहे तो वहाँ छोड़ दे, फिर जो है से काम करे चल जाए, कुछ दिन पढ़े, फिर अपन गाँव के जो है से सूदखोरी महाजनी के ऊपर जो है से पूरा लोग के जागरूक करे है, उनके समझावे बुझावे है। ठीक है, यह तरीका जो है से नाटक में है। तो हमरा जो है से जब हम क्लास 12 में हली, कखन? 2014 में। ठीक है, उस टाइम जो है से नाटक के खाँट खूँट लिखेले, कथा वस्तु लिखेल जो है से हमरा पूछले रहे। ठीक है, आगे हम देखें, ढढ़नच कविता। कौन कविता? ढढ़नच कविता ककर लिखल लागे? तो ढढ़नच कविता जो है से सुकुमार कर लिखल है। ठीक है, सुकुमार के। कौन? ढढ़नच कविता। ठीक है, और सुकुमार कर लिखल कौन चीज है? डाह। ठीक है, डाह जो ये है से सुकुमार के ही लिखल है। और सुकुमार के पूरा नाम सुरेश कुमार विश्वकर्मा है। सुरेश कुमार कुमार, ठीक है, विश्वकर्मा, विश्वकर्मा, सुरेश कुमार विश्वकर्मा जो है से इनकर पूरा नाम है। आगे है, बिहारी कौन कहनी के पात्र लगे? ठीक है, बिहारी कौन कहनी के पात्र लगे? तो बिहारी जो है से उबार कहनी है सोंध माटी में, वो कहनी के जो है से बिहारी मुख्य पात्र लगे। ठीक है, बिहारी उबार कहनी जो सोंध माटी में है। सोंध माटी में 10 गो कहानी और 31 गो कविता है। ठीक है, 10 गो कहानी और 31 गो कविता ककर में? सोंध माटी में। ठीक है, सोंध माटी में, सोंध माटी में। ठीक है, 10 गो कहानी और 31 गो कविता। आगे है धर्म करम। ठीक है, धर्म करम कर ककर लिखल रचना लगे? ठीक है, धर्म करम ककर लिखल लिखल रचना लगे? तो डॉक्टर दिनेश दिनमणि के। इनकरा जो है से आवेला कुछ दिन में शिवनाथ प्रमाणिक स्मृति सम्मान जो है से मिले वाला है। ठीक है, और ये एक हाथ 2 साल पहले जैसे ही डॉक्टर के उपाधि जो है से ले लिए थे। कौन? दिनेश दिनमणि, डॉक्टर दिनेश दिनमणि। आगे है, मेढ़ हर मानुष ककर लिखल कविता लगे? मेढ़ हर मानुष जो है से ककर लिखल कविता लगे? तो शिवनाथ प्रमाणिक के लिखल है। ठीक है, मेढ़ हर मानुष ककर लिखल है? शिवनाथ प्रमाणिक के, जे हम इनके एक पथिया डोंगल महुआ में पढ़े रहे। ये तो हो गए MCQ। अब हम इन देखे है सब्जेक्टिव क्वेश्चन। ठीक है, तो सब्जेक्टिव में कैसन कैसन क्वेश्चन है, बहुत बढ़िया क्वेश्चन है। अगर वीडियो कभी तो लाइक नहीं कर ले तो लाइक जरूर कर दिया और शेयर सब्सक्राइब भी कर लिया। ठीक है, चूँकि खोरठा से रिलेटेड हम जैसे यहाँ वीडियो अपलोड करते रहिए, तो आगे IABM भी जैसे ई सब काम दे है। आगे हमें पढ़ाई जाने हमें खड़ा हो पाठे बेस उम्मीदवार कर की गुण बतौल है। हमें खड़ा हूँ पाठ जो है सो खोरठा निबंध पाठ से ही लेल गेल है। ठीक है, हमें खड़ा हूँ कौन? खोरठा निबंध पाठ से। ठीक है, एकर में जो है से एगो बेस उम्मीदवार के का गुण बतवल गेल है। तो हमें खड़ा हूँ पाठे बेस उम्मीदवार कर हेठे लिखल गुण बतवल है। तो इसी तरह से एकदम लिखना हो, साफ साफ सुंदर सुंदर, जितना सुंदर सुंदर रहतो उतना बढ़िया बढ़िया जो है से नंबर भी तोहन के मिलतो। ठीक है, तो इस तरह से लिखना है हमें खड़ा हूँ पाठे बेस उम्मीदवार कर हेठे लिखल गुण बतवल हत। और बाद जैसे हम इनके पॉइंट बाय कर के जो है एकरा लिखना है। ठीक है, तो यहाँ का है बेस उम्मीदवार के गुण, यानी बढ़िया बेस उम्मीदवार ओकरा कहलथिन हियाँ ई पाठ में जे हामिन जकरा बेस नहीं कही, लेकिन ई पाठ में जो है से ओकरा बेस उम्मीदवार कहल गेल है। ठीक है, जकरा हामिन बेस नहीं कही, ठीक है, ओकरे जो है से ई पाठ में बेस उम्मीदवार के दर्जा दियल गेल है। और आज के लोकतंत्र में जो है से वही है, ओकरे बढ़िया उम्मीदवार कहल जाए। ठीक है, तो हम देखे पहला में का है जे उम्मीदवार पर जरुआ दंगाही चोर डकैत पॉकेट मार लगे। ठीक है, जे उम्मीदवार जैसे चोर डकैत पॉकेट मार गुंडा ये सब रहे जैसे वो का लगे एगो बेस उम्मीदवार लगे। आगे है सेकेंड नंबर में जे उम्मीदवार गुंडा दंगाही और हाईजैकर लगे ओकरो जो है से यहाँ बेस उम्मीदवार कहल गेल है। हाईजैकर मतलब प्लेन उलेन प्लेन हवाई जहाज के जो है से हाईजैक कर लेथुन, यानी वो अपन कंट्रोल में कर लेते, वो सबके का कहल जाए है हाईजैकर। ठीक है, आगे हम इन देखे तीसरा नंबर के पॉइंट में ये है हम इनके कि जे उम्मीदवार स्वार्थी रहे, मतलब सिर्फ अपने लिए वो सोचते रहे कि हमारे करने से पैसा आई तक, ठीक है, पैसा कौड़ी तक संपत्ति बढ़ तक, बस ओकरे जो है से स्वार्थी कहल जाए। Are ककरो मदद नहीं करे, जे स्वार्थी रहे और ककरो मदद नहीं करे वो भी एगो ई पाठ में बेस उम्मीदवार के गुण लगे। ठीक है, आगे है चौथा नंबर में जो यदि कोई उम्मीदवार 4-6 महीना जेहले हवा खाए के घूरल है तो ई एगो उम्मीदवार बने बड़का और बेस गुण लगे। अगर कोई उम्मीदवार जो है से 4-6 महीना का अगर जेल भी खट के आयल है तो वो जो है से बेस और बड़का गुण लगे कौन ची उम्मीदवार बने के। तो कौन ची में उम्मीदवार, तो वोट में खड़ा हुएला उम्मीदवार बने के। ठीक है, आगे पाँचवा नंबर में हम पाँचवा तो नहीं है। ठीक है, आगे देखें आगे क्वेश्चन इस इतना टी लिख ले जाए कहीं ना कहीं जैसे 4-5 नंबर या 3 नंबर में पूछल जाए तो मिल जाते, बाकी बात आपन से भी यहाँ जो है से जोड़ के लिखल जा सका है। तो आगे हम इनके 14 नंबर के क्वेश्चन है, ओकर में ये कहल गेल है कि हमें खड़ा हो पाठे लेखक अयोग्य उम्मीदवार ककरा कहल गेल है। ठीक है, हमें खड़ा हो पाठ में अयोग्य उम्मीदवार यानी जे उम्मीदवार के लायक ना है, इस चीज़ के ध्यान देना है। अयोग्य उम्मीदवार इस पाठ में जो है से अयोग्य उम्मीदवार ककरा कहल गेल है, यहाँ बड़ी कन्फ्यूजन है, यानी बेस उम्मीदवार जकरा हम बेस नहीं माने है ओकरा जो है से यहाँ बेस उम्मीदवार मानल गेल है। अयोग्य उम्मीदवार ओकरा कहल गेल है जकरा हम जो है से कहे कि नहीं वो बढ़िया काम करे है, तो सबके यहाँ अयोग्य उम्मीदवार कहल गेल है। ठीक है, हम इन देखे ये आंसर के हमें खड़ा हो पाठे लेखक अयोग्य उम्मीदवार ओकरा कहल गेल है जे सत्यवादी है, मतलब सत्य बोले है यानी जे बोले है वो करे है ओकरे सत्यवादी कहल जाए। ठीक है, तो ऐसा करे वाला के जो है से अयोग्य उम्मीदवार यहाँ कहल गेल है। जे ककरो ठगे नहीं पारे, जे ककरो जो है से ठगे नहीं पारे, ककरो ठका नहीं के 2-4 लाख दे दे हम ककरो तोर बेटा के या तोर घर वाला के नौकरी उकरी लगा देबो और लगाइयो नहीं देते, तो ये सब जे ठके नहीं पारे। ठीक है, दोसर के दुखे दुखी भई जाए और दोसर के दुख के देख के हो दुख हो जाए, कैसे है गेलै ना है गेलै ना कोई बात नहीं, ऐसे दुखी होए वाला के जो है से यहाँ का कहल गेल है अयोग्य उम्मीदवार। जे अपन घर के फिकिर नहीं कर के दोसर के फिकिर करें, जे अपन घर के जैसे फिकिर नहीं करें, हमार घर में का है लाले का खाए घाटे है ना घाटे है, माँ बाप कैसन रहत छुआ पुता कैसन रहत, ये सब फिकिर नहीं करते, लेकिन दोसर के फिकिर में जो है से इधर से उधर दिन भर भटकल बोलते रहतो, वो सब भी जे है से अयोग्य उम्मीदवार के गुण लगे। आगे है आर जे अपन भाई भतीजा के पैरवी नहीं लगाए के दोसर के पैरवी लगाए दे। Are जे का करे है भाई अपन भाई भतीजा के पैरवी नहीं लगाए के अपन मतलब दोसर के पैरवी लगाए दे, अपन घर वालिन के नहीं लगवे है और दोसर के पैरवी लगाए दे। ठीक है, ये भी जे है से अयोग्य उम्मीदवार के एगो गुण लगे। आगे है जे ककरो ठगे नाय पारे है और आपन पीछू ककरो नाय घुरावे। लाइन रिपीट है गेलै। ठीक है, पीछू ककरो नाय घुरावे पारे यानी अपन पीछे पीछे आज टाइम दिलो मिले के लिए तो नाय काल परसों इस तरह करते करते ओकरा अपन पीछे नाय घुरावे पारे है। ठीक है, जे नाय घुरावे पारे है ओकरे कहल जाए, जे घुरवे है ओकरा तो बेस उम्मीदवार कहल जाए, लेकिन जे नाय घुरावे है ओकरा जे है से अयोग्य उम्मीदवार इस पाठ में कहल गया है, यानी कि उम्मीदवार के लायक नहीं, वोट में खड़ा हुए लायक नहीं है। ठीक है, ओकर बाद ई सब गुण जे उम्मीदवार पास रहे है उ ई पाठ कर अनुसार अयोग्य उम्मीदवार लगे। और ई सब जगह ठिन गुण पावल जाए उ जे है से इस पाठ के अनुसार से कौन चीज है अयोग्य उम्मीदवार। ठीक है, हमिन के नज़र में बेस, लेकिन ये लोकतंत्र में उम्मीदवार खातिर ये सब गुण जो है से बेकार है। ठीक है, बी एन उदार कहीं ना कहीं बात के एकदम बहुत बढ़िया से यहाँ बतैले थे लिखले थे। आगे हमिन देखे 15 नंबर के क्वेश्चन। ठीक है, 15 नंबर के क्वेश्चन ही है कि खोरठा भाषा की विशेषता लिखा। कौन सी कहल गया? खोरठा भाषा के विशेषता लिखा। तो हमिन देखे यहाँ पहले लिखना किस तरह है। तो खोरठा भाषा की विशेषता हेठे लिखल विशेषता पावल जाए। ये एक लाइन शुरू एक लाइन में यही लाइन लिखना है, खोरठा भाषा के हेठे लिखल विशेषता पावल जाए। ओकर बाद ये नंबर दे के जैसे ऐसा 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 नंबर दे के जैसे लिखना है। ठीक है, तो आगे हमें देखे एकर विशेषता जैसे का है। तो खोरठा झारखंड के 24 जिला के मध्य 16 जिला बोलल जाए। खोरठा भाषा जैसे झारखंड के 24 जिला के 24 जिला में से जैसे 16 जिला में कौन चीज़ है से खोरठा भाषा बोलल जाए। दोसर विशेषता है संताल छोड़ के बाकी सब जात खोरठा क्षेत्र खोरठा माइकोरवा यानी मातृभाषा भाषा के रूपे बोला है। का करथिन संथाल छोड़ के जो संथाल सब है जाति सब वो सब छोड़ के जैसे खोरठा क्षेत्र के जितना भी लोग हथिन वो सब खोरठा के माइकोरवा भाषा के रूप में जैसे बोला है। ठीक है, ये सेकेंड पॉइंट हम इनके खत्म हो गए। अब थर्ड हम इनके है खोरठा भाषा लोक साहित्य भरल पूरल समृद्ध और जमड़ल और तलियाल है। खोरठा भाषा के लोक साहित्य ओकरा कहल जाए जे कहीं ना कहीं मुँहे मुँह हमें जैसे छुआ पर जैसे बहुत कहानी दा आजा आजी जैसे हम इनके सुनाव हलथिन। खोरठा में कहावत है, बुझवेल है, पहेली है, ये सब जो है से लोक साहित्य के ही अंग लगे। ठीक है, तो ये सब जो है से बहुत भरल पुरल है खोरठा भाषा में। ठीक है, आगे हम इन देखा है खोरठा शिष्ट साहित्य। कौन सी? खोरठा शिष्ट साहित्य विकासमान प्रगतिशील है। खोरठा शिष्ट साहित्य ओकरा कहल जाए जे लिखल रूप में पवा है। कौन सी? लिखल रूप में। ठीक है, लिखल रूप में पवा है ओकरा जो है से का कहल जाए है शिष्ट साहित्य कहल जाए है। ठीक है, लिखल रूप जकर में पवा है ओकरा शिष्ट साहित्य कहल जा है। तो अभी लिखाए वाला काम जो है से बहुत चलल जा रहा है। बहुत सारा नया नया जो है से लेखक इस शिष्ट साहित्य में जो है से आयल रहथिन और कविता कहानी जो है से और बहुत बढ़िया बढ़िया जो है से लिखा रहा है। उपन्यास भी एकदम बढ़िया से बढ़िया लिखा रहा है। तो ये गेलै शिष्ट साहित्य जैसे कहाँ है इनके प्रगतिशील है, विकासमान है, भी आगे बढ़ते जा रहा है एकदम। ठीक है, आगे है झारखंड में खोरठक। ठीक है, झारखंड में खोरठक पढ़ाई 8वां क्लास से ऊपर MA तक हेवे। और अभी जो है झारखंड में पढ़ाई कितना से है 8वां क्लास से लेके MA तक एक जो है से पढ़ाई है। पहले जो सिर्फ MA तक है वाले, लेकिन अभी जो है से खोरठा भाषा में 8वां क्लास से ही हम इनके खोरठा भाषा चुने के मंजूरी दियल गेलै से लेके MA तक ओकर में पढ़ाई कर सका है। ये भी एक जो है से बेस बात ला खोरठा के लिए यानी विशेषता ला। आगे है पीएचडी कर पढ़ाई खोरठा विषय ये हेवे, और पीएचडी कर पढ़ाई भी जो है से का हुए हैं खोरठा विषय में हेवे है। ठीक है, पीएचडी कर पढ़ाई कौन सी में खोरठा विषय में हेवे है। ठीक है, क्योंकि एमए करल या एमए में एडमिशन लेल के बाद जो है यूजीसी नेट के एग्ज़ाम लिखा थी, और बाद जब पीएचडी की डिग्री कंप्लीट हो जाए तो नाम के आगे लग जाए डीआर, डॉक्टर या डॉक्टर ऐसे। ठीक है, जैसे doctor Gajadhar Mahato, doctor Vinod Kumar, doctor BN Haldar, doctor Dinesh Dinmani, ये सब जो है पीएचडी कर ले है। आगे है प्रतियोगिता परीक्षा में खोरठा भाषा चुने के मंजूरी दियल गेल है, और प्रतियोगिता परीक्षा में जैसे खोरठा भाषा का करल गेल है चुने के मंजूरी दियल गेल है। जैसे एक्साइज कांस्टेबल हो गेलै, झारखंड पुलिस हो गेलै, या और भी बहुत सारा जो झारखंड में वैकेंसी निकले है वो सब में जैसे खोरठा भाषा चुने के जैसे का करल दियल गेल है मंजूरी दियल गेल है कि आप खोरठा भाषा जो है से चुन सकते हैं पेपर 2 में। ठीक है, जब भी जैसे जेट हुए है, जेटेट हुए है, उस सब में जो है जेट में नहीं जेटेट में जैसे खोरठा भाषा चुने की मंजूरी भी है एकर में, बहुत सारा एग्जाम में, कंपटीशन एग्जाम में। ठीक है, आगे है एकर विशेषता ढांगा क्षेत्रीय खोरठा बोलल जाए के चलते एकर में विविधता पावल जाए। बहुत बड़ा एरिया में जैसे खोरठा बोलल जाए सेकर चलते एकर में थोड़ा बहुत जैसे फर्क मिले, दोसर दोसर के क्षेत्र जब के लोग जब बोलत हन तो फिर में जैसे थोड़ा बहुत फर्क मिले। जैसे हम इन रामगढ़ के लोग बोले किना चाही का चाही इस तरह से, लेकिन उधर गोला एरिया के लोग बोलत हन कीटा चाही। ठीक है, ऐसा तो ये सब जैसे विविधता पावल जाए, मतलब अलग अलग थोड़ा बहुत रहे। आगे क्वेश्चन हम देखे 16 नंबर के, ये जो है लास्ट क्वेश्चन नहीं कर बाद एक और क्वेश्चन है। 16 नंबर के क्वेश्चन में है कि शेख भिखारी कौन रहे, वो की उम्दा काम करल रह। ठीक है, तो शेख भिखारी कौन रहे एकर पहले वो आंसर हमें जाने है, ओकर बाद ओकर उम्दा काम की करल रहत ओकर बारे में जाने। शेख भिखारी आज़ादी के सिपाही रहत, कौन रहत आज़ादी के सिपाही रहत। इनकर जन्म 1819 ईस्वी में तखन ओरमांझी एखन सिकिदरी थानाक खुदिया लोटवा गाँव में भेल रहे। ठीक है, तो शेख भिखारी जे है एगो आज़ादी के सिपाही रहथिन जे ई हमिन के झारखंड प्रदेश के आज़ाद अंग्रेज से आज़ाद करावे में बहुत बड़ा योगदान दिले रहथिन। ठीक है, हमिन के चुटुपालू घाटी में जे है इनकरा फांसी दियल गेल रहे अंग्रेज के द्वारा। आगे हम जाने इनकर उम्दा काम। ठीक है, उम्दा काम कौन सी रहे ना। शेख भिखारी टिकैत उमराव सिंह और घासी सिंह के संगे मिल के अपन आदमी सबके अंग्रेजी सरकार गुलामी करेले मना कर देला। ठीक है, शेख भिखारी जैसे टिकैत उमराव सिंह और घासी सिंह के संगे मिल गया। ठीक है, जो वैसे भी टिकैत उमराव सिंह कर ही दीवान जैसे कौन रहत शेख भिखारी पढ़ ले बताएं तो, और टिकैत उमराव सिंह के भाई घासी सिंह, तो ये सब जो है आपस में मिल लेला और सब अपन अपन आदमी सबके कह दिला कि अंग्रेजी सरकार के जैसे अब गुलामी तो इनके नहीं करना। ओकर बाद एगो और आगे उम्दा काम रहे इनकर, शेख भिखारी सुरेंद्र शाह के साथ मिल के हजारीबाग के जेल तोड़ के संथाल विद्रोही सबके बाहर करला। और शेख भिखारी जे हथिन से सुरेंद्र शाह के साथ मिल के हजारीबाग में जे जेल है वहाँ संथाल विद्रोही सबके जो है अंग्रेजी सरकार सब बंद कर ले रहते, लेकिन हुआ लेन के जैसे जेल तोड़ के वो सबके बाहर कर दिला। तो भी जैसे उम्दा काम रहे। आगे है शेख भिखारी विश्वनाथ सहदेव कर चिट्ठी लेके सिख फौज के मेजर बिशन सिंह से मिल के अंग्रेजी सरकार के साथ दिए ले कहला। और बाद का करला शेख भिखारी विश्वनाथ सहदेव कर चिट्ठी जैसे लिखल चिट्ठी के लेके सिख फौज के जो मेजर हलथिन ओकर से मिलला और कही दिला कि जैसे अंग्रेजी सरकार के साथ नहीं देना हो, कोनो भी काम में किसी भी प्रकार के जो काम है उस काम में साथ नहीं देना हो। तो ये जो है शेख भिखारी कौन रहे और ओकर उम्दा काम का रहे, ये क्वेश्चन के आंसर जो है कंप्लीट है गए। ये तरीका लिख ले जो है आराम से, जो भी 4 नंबर 5 नंबर करे नंबर मिल जाते। आगे है खोरठा भाषा क्षेत्र रूप। खोरठा भाषा के क्षेत्र रूप खाट खूंटे लिखा। ई क्वेश्चन जो है से बहुत बार जो है से पूछल गेल है, पूछल जा भी सके है। तो तुहिन एग्जाम से पहले जब भी समय मिलो तो वीडियो के जैसे देख के जाइए, बहुत लिखे में मदद करतो। एग्जाम जब भी जाए तो अगर कुछ जानकारी रहे तो लिखे में तनी बढ़िया लगे, नहीं तो कलम नहीं चले लगे, तो इसलिए देख के जाना चाहिए। मोटा मोटी खोरठा क्षेत्र रूप 6 भागे बांटल गेल है। मोटा मोटी जैसे अगर कहल जाए तो खोरठा भाषा के 6 गो रूप में बांटल गेल है। ठीक है, ये पहला लाइन आंसर लिखे से। और बाद पहला है सिखरिया। कौन सी है? सिखरिया। सिखरी पहला प्रचलन क्षेत्र के नाम झाजी सिखरिया राखल हत। ठीक है, झाजी कहना है कि जिस एरिया में जो है से सिखरी पहला प्रचलन है। पहला मतलब अनाज नापे वाला। ठीक है, अनाज नापे वाला जो है से रहे ओकरा कौन ची कहल जाए है? सिखरी पहला। ठीक है, तो उस एरिया में ज़्यादा चलल है से ओकरा जो है से सिखरिया नाम रख देलथिन। ठीक है, जकर क्षेत्र में बोकारो जिला के क्षेत्र आवे है। जकर क्षेत्र में जैसे बोकारो जिला के जैसे क्षेत्र आवे है। जैना मोड़ बोकारो बेरमो से चंदन कियारी तक। जैना मोड़ से बोकारो और बेरमो से चंदन क्यारी तक। जैना मोड़ से बोकारो और बेरमो से चंदन क्यारी तक एक क्षेत्र है। कौन भाषा के? ये सिखरिया भाषा के। ठीक है, ये तो है सिखरिया पहला कंप्लीट। आगे है गोलवारी। गोलवारी भाषा जैसे कहाँ बोलल जाए वो देखाइए। कुरमाली प्रभावित क्षेत्र के नाम के गोलवारी नाम देलत। कुरमाली प्रभावित, कुरमाली भाषा जे क्षेत्र में प्रभावित है, मतलब कहीं ना कहीं थोड़ा बहुत मिले हैं खोरठा बोले के टाइम, तो उस क्षेत्र के नाम जैसे गोलवारी नाम दिल गया। ये खास करके बंगाले सीमाना क्षेत्र जकर में बंगला प्रभाव है। ठीक है, और ये खास करके जैसे कहाँ बोलल जाए तो बंगाल के सीमा से सटल जे भी एरिया है वो एरिया में जैसे ये भाषा कर जैसे प्रयोग करल जाए, बोलल जाए, ओकरा गोलवारी नाम देल गेल है। ठीक है, एकर सीमाना गोला से कसमार क्षेत्र। एकर सीमाना जैसे कहाँ से कहाँ तक है? गोला से कसमार क्षेत्र तक जैसे गोलवारी बोलल जाए। एकर में बंगला भाषा कर प्रभाव पावल जाए। ठीक है, गोलवारी कंप्लीट 2 नंबर। दूसरा और बाद हम इनके आगे है रामगढ़िया। कौन चीज है? रामगढ़िया। रामगढ़ थाना पूर्णा क्षेत्र जे एखन रामगढ़ से पतरातू तक है। ठीक है, रामगढ़ थाना पूर्णा क्षेत्र पहले जैसे हमनो जैसे रामगढ़ थाना में आवली, लेकिन अभी हम इनके रजरप्पा थाना है गए। तो ई एरिया से लेके अभी जहाँ तक रामगढ़ थाना के क्षेत्र है वहाँ तक जैसे ये रामगढ़िया भाषा बोलल जा है। ठीक है, ओकर बाद हियाँ बोली के रामगढ़िया कहल हत। ठीक है, रामगढ़ से पतरातू तक के हियाँ बोली के रामगढ़िया कहल जाए। ठीक है, यानी रामगढ़ थाना पूर्णा क्षेत्र जे एखन रामगढ़ से पतरातू तक है। ठीक है, तो हियाँ जे है से बोली के का कहल गेल है? रामगढ़िया कहल। ठीक है, आगे देखे हम हियाँ सहायक क्रिया रूपे ही are हे कर प्रयोग करल जाए। ठीक है, हियाँ जैसे सहायक क्रिया जैसे हम हिंदी में ना बोले राम जाता है वह खाता है, तो यहाँ सहायक क्रिया है तो यहाँ के जगह में जैसे हम क्या करिए ही are हे के प्रयोग करें। जैसे हम पढ़े ही तो खा हैं वो गेल है। ठीक है, ये सब जैसे रामगढ़िया खोरठा में ही पावल जाए। आगे है पर नदिया। ठीक है, पर नदिया, पर नदिया कहे नदी के ऊपर। ठीक है, दामोदर से उत्तर बाठे कोडरमा तय कर क्षेत्र रूपे के नाम झांझी पर नदिया राखल हत। रामगढ़ से उत्तर बाठे, ठीक है, रामगढ़ से नहीं, दामोदर से उत्तर बाठे, दामोदर से उत्तर बाठे कोडरमा तय के जे क्षेत्र रूपे जैसे झांझी का कर लेते पर नदिया। ठीक है, ऐसे पटतैर में ऊ मांडू थाना क्रिया रूप के राखल हत। अगर व्यवहार के रूप में अगर देखल जाए जैसे बोलचाल में तो मांडू थाना कर ही तक जे है से एकरा रखले हथिन कि परनदिया हुएँ तक कहल जाए या हुएँ का आदमी जे है से बोला हथिन। जैसे हुने का आदमी का नियर बोला हथिन परनदिया वाले, हम पढ़ो ही, ठीक है, का बोला हथिन, हम पढ़ो ही, ऐसा। आगे है पाँचवा नंबर में देशवाली, कौन सी है, देशवाली, ठीक है। एक खोरठा के जो 6 भाग में बांटल गेल है ओकर जे है से पाँचवा नंबर ला। तो पतरातू और बड़का गांव से पलामूक आखिरी सीमा तक कर नाम देशवाली रखल गेल है, ठीक है। पतरातू पार, पतरातू खत्म मतलब ओकर एरिया खत्म होने के बाद जब बड़का गांव कर एरिया पवा लगे है तो हुआ से लेके पलामू का आखिरी सीमा तक कर नाम देशवाली रखल गेल है, ठीक है। आगे है छठा नंबर में संथाल परगनिया, कौन सी है, संथाल परगनिया। संथाल परगना का बोली भाषा, संथाल परगना बोली भाषा जकर में अंगिका कर प्रभाव है, जकर में जैसे अंगिका कर प्रभाव है। संथाल परगना का बोली भाषा जकर में अंगिका का प्रभाव है, का करल गेल है, संथाल परगना का जो एरिया है ओकर में जैसे अंगिका का प्रभाव पावल जाए, यानी बिहारी भाषा कर बोली है या जे भी है क्षेत्रीय भाषा ओकर प्रभाव जैसे संथाल परगना कर एरिया में जैसे पावल जाए, ठीक है। ओकर नाम संथाल परगनिया या छीका छीकी खोरठा कहल जाए, ठीक है। संथाल परगनिया में जैसे अंगिका के प्रभाव पावल जाए, एह लेकर एकर नाम जैसे संथाल परगनिया या छीका छीकी खोरठा भी कहल जाए। तो ये जैसे यहाँ से वीडियो तो ख़त्म हो गए।